नमस्कार प्रणाम स्वागत बा आप सबके पूजा सोना टीवी चैनल में। तो ई गाना देवरानी जेठानी के नोक झोंक गीत लेके आइल बनी के गाना कैसन लगी कमेंट में जरूर बताएं लोग। कमेंट में जरूर बताएं लोग कि जेठानी से इनकरा कितना जलन होला। हमरा खातिर पुलिस दरोगा थाना सब कुछ बुला देता। हमसे ना करती ना तेरा हमार कोतवाली में डेरा बा। हमसे ना करती ना तेरा हमार कोतवाली में डेरा बा। चाहे जेठान हम पुलिस बोलाइबो, चाहे जेठान हम पुलिस बोलाइबो, चाहे बोलाइबो